जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल होहू, मैं भी कुशल मंगल हों। त संगवारी हो, हमन मन कहीं जात हन, कहाँ जात हों आप मन ला वही जाके बताहूँ। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन, वीडियो ला स्किप मत करू, पूरा देखू। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन जात हवन, लेकिन ओकर से पहले देखो शाम का नयापारा कतना मस्त लगत हे नजारा। मौसम एकदम मस्त रिहिस हवे अउ बदली छा रिहिस हवे, तो बादल के कलर एकदम मस्त लगत हवे अउ लाइट भी एकदम मस्त चमकत हवे एकदम। देख सकथो संगवारी हो आप मन। अउ हमन आए हन, कहाँ आए हन, एदे देख सकथो आप मन, हमन आए हन गुपचुप खाए बर। हमन आए हन, कहाँ आए हन आप लोग देखू, वर्षा गुपचुप कॉर्नर सेंटर। बहुत दिन के बाद आए। हाँ। का बनाना है? पता नहीं। तो हमन वर्षा गुपचुप के पास आए हवन। ओ दिन अउ आए रहन, वीडियो में आप मन देखे हो। तो एकरे जगह आए हन, नड्डा चाट खाए बर आथन एकर करा, बहुत अच्छा लगथे मोला, तेकर सेती आथन एकर जगह। ए दे अभी नड्डा चाट बनावत हवे। कितना साल हो गया दुकान खोले? मेरे को हो गया लगभग 10 साल हो गए। 10 साल। और पूरा नयापारा में आप ही के दुकान में बस मिलता है नड्डा चाट? मेरे पास। तो पूरा नयापारा में एकरे करा बस नड्डा चाट मिलथे। नड्डा चाट ये हरे जो नड्डा के अंदर आलू भर के ओमे चटनी डाल के देथे। अउ दुकान के नाम है वर्षा गुपचुप एंड चाट सेंटर। नड्डा के अंदर आलू के मसाला भर के ओमे दही, हरी चटनी, इमली चटनी अउ ऊपर से प्याज अउ सेव डाल के देथे, लेकिन एकदम मस्त लगथे खाए में, चटपटा। अउ 10 रुपये में बहुत अच्छा चीज़ हे, 10 रुपये प्लेट मिलथे एकर करा। अउ एहा गंज रोड म लगाथे दुकान, आप मन जरूर आहू एकर करा। त एक करा मोर संगवारी ह किहिस हवे कि गरम गुपचुप खाबो करके, तो का गरम गुपचुप होथे मोला नइ पता रिहिस हवे, तो ओ बनावत हवे भैया ह। देखू गरम गुपचुप काला कहिथे। त गुपचुप के अंदर मसाला भर के ओला तावा में गरम करथे, त ओला गरम गुपचुप कथे। मोला नइ पता रिहिस हे, त एकर करा इही तरीका से बनाथे, अउ दूसरा जगह अन्य तरीका से बनात होही, त मोला नइ पता। त हमर मन बर गरम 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 गुपचुप बनत हावे एदे। त एकर जगह आहू ना, तो गुपचुप खाए के बाद ना सूखा गुपचुप भी मिलथे, मतलब पापड़ी बिना मांगे मिलथे एकर करा। तो इहाँ जरूर आहू एक बार, गंज रोड म पंजवानी चौक से थोड़ा आगे लगाथे ये दुकान, तो आप मन जरूर आहू। गुपचुप खा डरेन, अब हमन कहीं अउ जाबो कुछ खाए बर, तो चलो जाथन। त हमन आए हवन अपना मोमोज। त मोमोज खात ले मैं आप मन ले बात कर लेथों। त आज कुंजल निषाद के ओकर बहिनी याचू के जन्मदिन हे, तो याचू बहिनी ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई हमर यूट्यूब फैमिली के तरफ से। आप हमेशा स्वस्थ अउ मस्त रहो बहिनी। खाए के बाद अब कुछ पिए के मन करिस, तो हमर संगवारी मन किहिस, "चलो कॉफ़ी पीबो।" तो हमन नयापारा के लक्की कैंटीन म आए हवन, तो हमन कॉफ़ी पीही। अउ मैं कॉफ़ी नइ पियों, त मैं अपन लिए लुहूँ एप्पी। संगवारी हो, अब हमन घर जावत हवन, तो आज मोला बस वर्षा गुपचुप वाला के वीडियो बनाना रहिस हे, तो आज के वीडियो में बस मैं ओखर दुकान ला दिखाए हूँ। तो मोर ये वीडियो कैसे लागिस, कमेंट में जरूर बताहू। तो आप मन ला फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।